हेलो स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत पूज्यते। आज्ञा माने से माने बोलन चंडी पुराण रे महामाई जन्म আছে ठीक कथा रे যদি চন্ডী পুরাণে যদি দেখাই দেব বলে ইনা ড্রেস খুলি দেবে আর জিবি। अच्छा এটা অশোক বগর্তী বড়মালিয়ার চ্যালেঞ্জ। যদি চন্ডী পুরাণ রে মহামাই জন্ম যদি দেখাই দেব ড্রেস ইনু খুলবি আর পড়াবি। तो हेंता भी कथा আছে केनता कथा जानजो का बोलजे इने गुटे कथा थाइसी से माने काई गुटे चोखी की चंपुरे गाउथले সেটা পছর কথা। এটা जाउ যাও गुटे कथा আছে असंभव नवक्रिवं प्रत्यक्ष यदि दृश्यते श्लोक पढ़बो श्लोक भई আচ্ছা আচ্ছা असंभव नवक्रिवं प्रत्यक्ष यदि दृश्यते शिला तरिति पाण्यम गीत गायन्ते बानर बोला आमे तो माकड़ हिजु हमर जीवन काल भीतर तमे सत जीवनर माकड़ जीवन पाइना पारो आमे श्री रामंकर भक्त ठीक कथा कि नहीं आमे माकड़ आमे श्री रामंकर भक्त तमे कार भक्त কইবো আইলে হয় ভাই বিনা তুই 8 বর্ষ হলা ন নাচলু ন বৈঠকি মুই বর্ষ নাচু যা এই বর্ষ নাচু যা গুটা বিষয়টা উঠাই নেনে পারবা তালে আর কেতে বর্ষ নাচলে তুই করবু বিনা সঙ্গে নাচবা লোক নাই তুই বাড়ি লেখা নাচু সে রাধা এ বাড়ি সে গীত গালে তুই নাচবু কানে নাচবু হেথিলে গুটে পদ লেখা আছে মোটা হইছে বলে আরে ভাই খাও না পিউ যা মোটা না তল খা রুঘা ইনু গলে গলে কালকে ফিন সেলুন লগাই হেবু অশোক বাবু হ্যাঁ হেথিলে গুটে পদ লেখা আছে स्वादित मदस्तैवं रजवि परिवेष्टितं स्वान पुछं ध्रुवेशं प्रकृति पद बोला कुकुड़ लांगुड़ को सलख दौड़ी द्वारा 12 वर्ष बांधिले भी मध्य केभे छाड़ नहीं है जे नोलारे भलना केभे केभे नहीं नहीं ही पारे का बोलजे सुनी जो इटा स्वर आसुचे महामाईंकर जन्म शिव पुराण पंचम खंड 97 पृष्ठ खुजी खुजी जीव अर्थ रे भी नहीं बही फार्माई नहीं ना बही फार्मा केनता नोनी माने टिके देखबी टिके आजी हेंता छे ढापा मान देकरी ने पलाबो बोलतो के आमको ढापा मारजन बोलजन अरे यार सुनो यार सुनो तो मैं माफ को दूचो यार सुनो सुन सुदन जनांगे धीरे दायिना मना महामायींकर उत्पन्न तांगे बगायना बाबुरे महामायींकर जन उत्पन्न हेब गायन ने हां काई जे आजे मायंकर ठारु जन्मिले जग मायाटी जाना जग माया ठारु जन्मिले देव मायाटी जाना देव माया ठू किए जन्म हैला के जन्म होइचे हैं हां 64 चकनी जन्म हेले अच्छा 64 चकनी जन्म ही साला पर काहे जे आजे 64 चकनी कर देहरु किए जन्म हैला के जन्म होइजो हैं हां आज सपना सुंदरी बोलिना नाम होला उत्पन्न संदेह देख कहाँ बोलছে का बोला संदेह लागिले देखो हे बाबू शिव मोदाना
सपना सुंदरी ठारू किए जन्म हला के जन्म होइजे एछन सुनु थ डबिंग करके रिकॉर्डिंग करके नहीं थो बोले भी जानबो ए देखो तो आमे जनु छालनु माने जन्म करबा कथा कि महामाई के हां जानि छ खाली चंडी पुराण रे हेसी कथा चंडी पुराण रे भी अच्छे हेथिले दुर्गा रो अच्छे जोदि देखाबो परे बोली सुन त अशोक बाबू हां हेथिले कि हमर ब्रह्मांड पुराण रे पदटे लिखिले शिव कहिले परशुराम के का बोली गिरी कहि जन आज तोर गर्भदम्भ खर्ब करी देबी केउ बाप आसी एठी रखिबो देखिबो हां ब्रह्मांड पुराण लिखि दिला आज्ञा ताको नै कहबा शिव पार्वती कहिथिले परशुराम के आर का कहबो मोला मुसो के भुजाली केते फेरबो तो जत्ते बेले सपना सुंदरी जन्म लाभ हले सपना सुंदरी को ठार के जन्म हला के जन्म होइचे कहा बोलছে बाबू रे आज महामाया घेले जातक हे बाबू सुनो ज्ञानी पंडित हे महामाया ठारू जात धन हे धन सुनो ज्ञानी पंडित सुनो हे ज्ञानी पंडित हे सुनो हे ज्ञानी पंडित आज पुराण मतारू न बहु कत कि सबर रे धन नगर रे सुना नगर रे छबरी रे मर नागरी रे हे मर नागरी रे आज संदेह है भद्र चित कि सबर रे स्वर पक जो नागनिया स्वर कौली बयस तोर नुहे दिन बार बयस नाचबार समय आउचे ठीक रह घने घने नाचु काहे जे सपना सुंदरी ठारू एही महामाया जन्म जात केनता बासिर अब रे सर जते बला जन्म हले हां केने थिले मर्तपुर का केनती आसिले बेस तो अच्छा कथा इने दिनकर घटना कने है जे का है जे जते बेला जात होई गेले माने हां किंतु मातांकर पासे रही नहीं पारी काहे जाने स्वर आसुथबा हैं का स्वर आइबा काहे स्वर आसुथबा स्वर केते गाबी जे तार सीमा नै न देखो देखो साधु जने समा का बोलछे हे सुन सुन साधु जने जे माया कथा हे महामाया कर कथा पढ़िला हि माता पासे न रही बन कु गमन हे माता बने गमन हे बन स्तर रही गले से माता जान एक दिन बल दिया तेली जे जाई एक दिन बल दिया तेली जे जाई बने गमन करते जानो तही ही बने गमन करते से तेली बूढ़ा तारो पछे पछे माता धाई आसिला हे तारा पछे पछे माता नहीं आसिला हे तारा पछे पछे माता नहीं आसिला এই সময় কেন হইছে काहे जे माता असला बोल दिया तेली पछे पछे सुन तो माता केन जगह रहिला ठीक कथा तो जेते बेले बलदिया तेली बलद चोरी जाइछि हैं बनरे तांकर हडा हजी जाइछि जेंटा के तेली बुढ़ा तार बलद जेते बेले हजी जाइछे से काना करछे हे प्रभु किए जने मोर जगत जननी माता के अछ कि पिता अछ कि केन ठाकुर अछ मते रक्षा कर मोर जिंस हजी जाइछि
এই সময়ে স্মরণা কলা মাত্রকে কাঁ কলে মা কাঁ কলে আবির্ভাব হেলে হ্যাঁ আবির্ভাব যেতেবেলে হেলে বাবুরে অশোক যেতেবেলে মাতা আবির্ভাব হউছন হ্যাঁ হ্যাঁ কেনতা দিশুছন তারে সুজন হ্যাঁ কেনতা সোরা আজি দিব্য জয়তি রূপ হই গো হে মাতা জনম হইলে তহি দিব্য জয়তি রূপ হই গো হে মাতা জনম হইলে তহি বাউ ভা হইলে কতহি কাঁ বলবা কা বলছে রে কাঁ বলবা जिने जान घे के निंदा ए भाई म्यूजिक वाला ठीक से रहबो हैला हाँ। मैं उन्या गा ढुला लुए मैं खोई पड़ा ढुला म्यूजिक ठीक से रहबा আসবা বাবরে তরণী সুর ধরি কি জীবু তো হ্যাঁ হে বলো দে তলে আগাউ ভাগালা সবর এ ধন নগর ধন নগর রে সবরি রে মোর নাগরি রে হে বাবু মাতাঙ্কু দর্শন কলা কি সবর রে এই কাঁ বইলা কাঁ বইলা যেতেবেলে দিব্য জ্যোতি রূপরে চতুর্ধামূরথী মাঙ্কর দেখা পাইলা বলদিয়া তেলি হ্যাঁ হে মাতা মোর মনস্কামনা যে পূর্ণ করবো মুই তোতে পূজা দেবি মোর জিনিস আনি দে আচ্ছা এই সময় বলদিয়া তেলি মাতা কাঁ কহিলে কাঁ বলছে হ্যাঁ যদি মতে তুই তোর গৃহকে নিগিরি তোর গ্রামরে যাইকি পূজা অর্চনা দেবু ধন সম্পত্তি সবু জিনিস তোর পরিপূর্ণ হব এই সময় কাঁ বলছন মাতা কাঁ বলছন হ্যাঁ সরু আসুথবা এটা সোনপুরি আসু হেমতা নাই হুয়ে হ্যাঁ এ দেখো তো হ্যাঁ যার মুনস দুর্বলিয়া তার মাঝি সিনে রোজা এন্তা গা এইটা কারণ দুর্বলিয়া দেখো এটা না গুড়ো না হাত না ধরি না যামু মুই দূর বলিয়া না দেখি এটা গুড়ো হাত ধরি যামু দুর্বলিয়া দেখো তুমি না খালি গাইবো মুই না গা চালি যাও কেনতা হবা ছাড়ি দিও ছ ফরচা খেলু বাবু যেতেবেলে মহামাই বলদিয়া তেলিকে কাঁ বলছন হ্যাঁ সে জায়গারে এ শুনো শুনো বাবু রে বলদিয়া আচ্ছা তো ঘরকু নেই কর তু পূজা হ্যাঁ হ্যাঁ নিপুত্রি জিয়ে যে হইব জানো তা ঘরে পুত্রকু দেবী জনম গরিব লোক যে যেতে যেথিবে আচ্ছা ধন নেই তাকু রকিবি ভবে মাতা আসিকি গাঁ মুন্ডর আসিকি অছন কোরা গছরে হ্যাঁ হ্যাঁ সে গছ না হচ্ছে কোরা গছরে আসিকি মহামাই রহিছন কিন্তু করা গছর অন্য নাম কাণ কোন প্রশ্ন রহিবা মলমল নাই দেখাবো মনে ছাড় মুড়ো বি নাই হলে পারিব কোরা গছ বলে কানা কহিব আইলে কাম বলছো বহিরে জায়গা কোরা গছ কোরা গছরে আসিকি
মহামারী রহিছন সেনু কেনতা হইছে তাইছে হ্যাঁ এক দিনে জাণ এক সহর কবি সূর্য বলি নগর তার ধনী ব্রাহ্মণ যে থিলা কজনে আচ্ছা পুত্র নাহি তার হেস ভাজনে বাবু কাহে হ্যাঁ হ্যাঁ সেনু কাহে কাহে কবি সূর্য নগরে গোটে ব্রাহ্মণ থিলা বহুত ধনশালী বহু ধনশালী কিন্তু তার পুত্র পুত্রী কেহি নাই সেটা কা হচ্ছে আরে নিকুটিয়া যাউছি বাটে রহিজা তাকে লোক কহুଥିଲେ কা বলছন কাহে বলছন? যেতবেলে দাণ্ডরে গলে বঞ্ঝুয়াটা বঞ্ঝুয়াটা তার তো পুত্র সন্তান নাই কুকুর খাবাই তার ধন সেটা কা হয়েছে দিনটে কা হইছে সে ব্রাহ্মণ যে যে গাধই গোলা চাষি বাবা তোরে কথা শুনিলা মন দুঃখে সিয়ে মুহ মাড়িণ নখাই নপি শুইলা জাণ আচ্ছা ব্রাহ্মণীয়ে কথা দেখিলা ভলে হে স্বামী কাহিকি সহিত ভলে বাবু রসক যেতবেলে ব্রাহ্মণী পচারুছে তার স্বামীকে এন্তা বৃতন নেলে নাই পারে হ্যাঁ ফিরুথিবা ফিরবা ফিরবা হ্যাঁ যেতবেলে ব্রাহ্মণী পচারুছে তার স্বামী তার স্বামী কু হ্যাঁ কা বলছে কা বলছে তুমি কাহি পাই স্বামী মন দুঃখরে সইছ হেলা কা বলিকি কହୁছে দেখ তো এই দুঃখর কথা পড়লা বলে দুঃখর কথারে কহলা বলে আমি দুঃখর কথারে কই দউছ নবরস আছে নবরস আছে দেখো কা হ্যাঁ, বলছে কা বলছে হ্যাঁ কিম্পা সইছা না থা মন দুঃখরে কি পা- হে গাথাই আসি না থা সোতালরে না থা কিম্পা হে লারে
बाबूरे तराणी जते बेले तांको स्त्री तांको स्वामी को कहूचे हे स्वामी तुमे कार कुट कोन सुनिगिरी आज अन्न नाई खाई तुमे मोहमाडी ही पड़ी छ हैं तुमको तो मैं किछि नाई कही तुमे उठ আর খো भात खो एई समय का हिचे का बोलते बाबू यार सुनो तो ठीक है से जगह रे लागू जे जिनिस रे लगे देबी बोले सिने हां लगाओ का बोलछे हां तांकर पुरुष से ब्राह्मण का बोलछे हां আজি नाही मकुला नंगन गो ए बाबू हेले मुही अपमान नाही मकुला नंगन गो ए बाबू हेले मुही अपमान अरे लोक ग्राम रे मोर कले मन कले अपमान से अपमान एधन अधिक अधिक मो जीवन एधन अधिक अधिक मो जीवन के दुख दिल रे बुढ़ा दारुण बुढ़ा दारुण बुढ़ा दारुण बुढ़ा दारुण मत नहीं जाता महबूबन बुढ़ा दारुण इने का बोलछे फिनु का कारुण रसोडे लागबा मते एही जीवन रे कहले कि पुत्र पुत्री नाही दे मते एही ग्रामवासी माने जन अपमान दउछन मोर जीवन छाती सही नहीं पारुछे मते जम धमके नहीं देता बेले भगवान भल लागता बोली कहू का बोलते एही समय रे तार पत्नी का कहते दी कहो का बोलते देखो ब्राह्मण हां का बोलते तार पत्नी के हां हां ভালোই সেই ব্রাহ্মণ রে মুই সে মূর্খ অধম सर का बोलछे टिके चाटला चाटला मिता लगुथवा যে শুনুথুয়া লিখ ছড়ি ଯିବା আর যেতে চেষ্টা করবি আরে গাই গাই নাই পারে हां हां रही गिर गो ভালো সেই ব্রাহ্মণ রে क्या बात মুই সে মূর্খ ধম अच्छा মোহর কোলরে নাহি সন্তান মুই অধম ঘেন কর নারায়ণ अर्थ रे हाँ हाँ असु শুনবা কে পড়বা পারে নাই গা हाँ सुनवा के पड़वा ना এ ভালু ভালু অছি সে ব্রাহ্মণ রে মুই সে মূর্খ ধম अच्छा মোহর কোলরে নাহি সন্তান হে নারায়ণ अच्छा বাঁচা কর পুন उठ। বাবু তরণী पद पद के सुधारस কহই জগন্নাথ দাস इने तार पद हुथवा मीठा গাই लगे জানলে গানা মিঠা বাজনা মিঠা টোপা अच्छा হ্যাঁ हाँ हाँ আর চাপ ফিরলে নাচবা মিঠা শ্লোক মিঠা সোফা बेस बेस किलो रस्तुवा যোগির মিঠা কোষা পিতা ভোগির মিঠা ঘি
আর ততু থিলে চাহার মিঠা ফুকি ফুকি পি আর গোটে কথা কইছম যে হ্যাঁ কাম বলছ ক্ষীরইঠা নিরইঠা ভরইঠা বেদ হ্যাঁ আর কাম বলছম কি হরি নাম সহজে মিঠা বেশ আর সবু ঠিক থাও আনা কোটা সেটা এটা বলা কানা হইছে কথা না কথা কা হইছে দেখো। যেতবেলে ভালুটে ব্রাহ্মণ হ্যাঁ কাম বলে যেতবেলে ভালুটে হ্যাঁ মুই কাহাকে পূজা করলে আমি পুত্র লাভ করবি বলছে হ্যাঁ হ্যাঁ কা বলছে ব্রাহ্মণী সেনু কাম বলছে হ্যাঁ? হ্যাঁ এ ব্রাহ্মণী বলে বচন শুনস প্রাণ ঈশ্বর হে ব্রাহ্মণী বল মতন শুণ প্রাণ ঈশ্বর শুণ প্রাণ শুন দুই তোর হলে পদর সরা সর হবা অনন্ত দুই তোর হলে পদর সরা সর হবা বালি নাই নেলা থরে থরে আছে এ ব্রাহ্মণী বলে বচন শুণ প্রাণ ঈশ্বর হ্যাঁ মহামায়ী পূজা কলে হইব নিষ্কুত কে রে মহামায়ী পূজা কলে হইব যে পুত্র ব্রাহ্মণ বলে বচন পাই হেলু তুই মহামায়ী কি যেতে মুই জানি নাহে ব্রাহ্মণী বলে বচন গ্রাম খুঁজে ଯିବା আচ্ছা মহামায়ী কি ଆମେ ସମସ୍ତ ବୁଝିବା କେଉଁ ପରି ମହାମାୟୀ ବ୍ରତ କରାଯାଏ হ্যাঁ ସେବାକୁ ବୁଝିବା ପ୍ରଭୁ ସେଇ ମହାମାୟା আচ্ছা এ ভাই